कमजोर होवै जो आपणी किस्मत नै बार बार कोसैगा। किस्मत नै कोसो ना, किस्मत बणाओ। ठीक बेटा? तो बाबूजी, और कर भी के सकां हां? काम करो बेटा, हाथ दिए ना भगवान नै अपणे ती। कौन सा काम करां बाबूजी? कोई भी काम कर लो बेटा, दिहाड़ी मजदूरी करके खाणा कोई पाप नहीं है। पाप है गरीब रहणा, गरीब होणा पाप नहीं है। ठीक है, दो पीसे काम करे बेटा तू, और अपणा करके खा है, बता के बुराई इसमें? ठीक है बाबूजी, आप कहो। अरे एक बात और बताऊं बेटा, बार बार किसे के धोरै जाके रोओगी ना, तेरी गरीबी का मजाक उड़ावेंगे। कोई तेरे सर पै हाथ कोनी धरै, अगर तू गरीब है तो शाबाश, तेरी मूर्ति बणवा देंगे। तेरा मजाक बणावेंगे, मजाक ना बणो। कर ले बेटा काम, और किसी चीज की जरूरत हो तो बहन जी नै कह दिए, वा तेरी मदद कर देगी, ठीक है? ठीक है बाबूजी। अरे मैं जाऊं ऑफिस में। रुक जाओ, मैं आऊं एक बार। पर तो जसबीर नै भी लेट हो गए। लेट हो हूं मैं। तो आण लाग री, रुक जाओ, इतना भी के तकाजा। लो। अच्छा, उरै बैठे खाऊंगा के, काम नहीं करूंगा, तू न्यू बता। वा बात कोनी कहंदी मैं। और? मन्नै बेरा है, दो बालक हैं अपणे घरां, उनकी जिम्मेवारी है आपके ऊपर, पर आप अपणा कानी भी तो देख ल्यो। मेरे कानी के देख लो, मैं ठीक हूँ। ठीक कड़ै है, दवाई चालण लाग री। फिर दवाई चालणा है, दवाई तो न्यू चले जाया करै। वा बात भी मान लीजिए, फिर पहला कुछ खा पी के दवाई लेकर फिर अपणा काम कर लिया करो। इब न्यू तो है कोनी, आप ही दोनों हो, दो अपणे गेल्यां बालक भी हैं। मैं इस बात नै समझूं, मेरी जिम्मेवारी भी समझूं। और दूसरी बात, सवेरे किमे खा ले ना, तो न्यू कह्या करें नाज के नीचे दिमाग दब जाए, काम कोनी हो, ठीक है? फिर आपनै तो न्यू भी बेरा है, हम आपके भरोसे हैं, ठीक है? जै आपकै किमे हो गया, तो हम किते के कोनी रवांगे। कोई किसे का भरोसा कोनी होता। अगर भगवान नै चोंच दी है ना, तो चुग्गा वो देगा। फिर आपनै माननी कोनी है। तेरी ए तो मानूं, किसकी मानूं? बता के काम था। मेरी तो माननी कोनी, उल्टा जवाब देण लाग री। जब मैं न्यू कहण लाग री, कुछ खा पी के दवाई लेकर आराम तै चले जाया करो, वा दुकान भी ओड़े मिलेगी, ठीक है? बस, ये खुश। बस। और कोई फरमाइश? के? पीसे? पीसा के करेगी? पीसे टीना नै मांजने की जरूरत थी। तो मेरे पै कोनी मांग सकै? बालक हो, ठीक है, अर उन्नै शर्म आवै आप तै लेंदे पीसे। वे मन्नै ही टोकै हैं, भाभी पीसे ले लिया आज मेरे भाई तै। मैं उनका दुश्मन कोनी, बड़ा भाई हूँ, और बड़ा भाई तै पीसे मांगण में किसी शर्म? आप बड़े भाई जरूर हो, आपनै बाप की ढाल मानै हैं, ठीक है? चलो, ठीक है। शर्म आवै आप तै बोलते। बेरा है मन्नै, बीच में सेक्रेटरी जो बैठा है, कितने चाहिए हैं? न्यू कहना चाहिए। हाँ, ले। हाँ, ठीक है। एक बात तो कहूंगा, भविष्य में असल तो भगवान इसा टाइम क्यों दे, नहीं तो किसे नै बाप भी दे ना, तो तेरे बरगी दे, जो माँ तै भी घणा देवर का ख्याल रखै। अच्छा, ये बात कह के मन्नै पराई करो। नहीं, नहीं, पराई क्यूकर करूं? मैं तो तेरी जिम्मेवारी समझाऊं, और जिम्मेवारी तू खुद ही समझै। आप कहो उननै भाभी, लेकिन मैं तो उननै अपणे बालक मानूं। हाँ, तो बालक मानै जब तेरी बड़ाई हो है, तन्नै बेरा पूरा गांव में जिकरा चालै है। अक देख ले सुशीला, कद्दे नणंद या देवर कोनी मानदी, अपणे बालकां नाल प्यार करै है। और सब तै बड़ा त्याग तन्नै यो करया है, अक उनकै होंदे सोंदे तन्नै अपणी औलाद कोनी चाहिए। तन्नै एक ए बात कही थी, अक स्याणा मन्नै मेरी औलाद कोनी चाहिए, मैं इन्हें मेरे बालक देखूंगी, अर बुढ़ापे में मेरा सहारा ये बणेंगे। अर मैं तो या चाहूं भगवान तै, जो तेरी च्वाइस है, वही पूरी करै। ठीक है, जाऊं मैं? ना, ठीक है, जाओ। अच्छा, चलो ठीक है। डट, डट, डट। कड़ै जावै है? कड़ै जावै, बता तो। क्या था, बतानी जरूरी है? और क्या, तो मन्नै भी ले चाल। क्या था? ले चाल, तू मेरा भाई नहीं है? फिर हूँ तो। घुमा लाइए मन्नै भी, एकला एकला जाण लाग रहा तू। तू करै के? मैं भी घूम आऊंगी पार्क पुर्क में, किमे खुआ प्या लाइए मन्नै भी। जा, घर का काम कर ले। मैं काम ना करूँ, तन्नै बेरा ना मेरी भाभी मन्नै किमे काम ना करण देंदी। मेरे सर पे क्यों चढ़ा, मन्नै जाण दे। मन्नै भी ले चाल, कड़ै जाओगा तू? मैं कॉलेज में जाऊंगा। क्या करण? कॉलेज में क्या करण जाया करै? मैं तो डांस करूंगा ना। डांस ना, कोई फंक्शन भी ना है इब्बे तो। मैं भी तो तेरे ए कॉलेज में हूँ, पागल सा। मैं कॉलेज में पढ़ने जाऊंगा। फीस जमा कराणी है, जब मैं ना गई लग। देख, मैं तो करा आऊंगा अपनी। पीसे कड़ै है? फिर भाभी भी ले लूंगा। कौन देगा तने? भाभी देगी तने? मेरी सिफारिश के बिना कोई ना देवे तने इस घर में पैसे, ठीक है? घर की मुष्टी ते जाण दी कोनी हूँ मैं। तो तू लेके दिखा दे। यही बात है। यही बात। लगी शर्त। कितने की? 2-2 हजार रुपए की। ना भाई, हैं। देख ले। ना, ना, मान ले, भाभी ने तेरे तो दे दिए, नू समझ कै अक ले हिमांशु तो बड़ा है, फिर मेरे तो गए 2000 रुपये। हाँ, ठीक सै, फिर बड्डा हूँ तो, बड्डे तो बड़ पीपल भी है, उनकी मान लिया कर। किसी बात कर रहा है? बड़ अर पीपल के बोला करे जो मैं उनकी मानू? है पागल। रात में 12-1 बजे जाइए, फिर देखिए बोल रहे कि नहीं। हाले मैं जा ना तू टूणे करना, मन्ने भी चालना है। फिर जाना तो जा। तू भी चल आई। अबे रुपये नहीं लूंगा। अच्छा, रुपये अरे रुपये दे दिए ना, 2000 रुपये लूंगा, देख ली। क्यों, मैंने तो शर्त लगाई है कोनी, तू तो खामेखा चेप हो रहा। ना भाई, मैंने शर्तें ना लगाई। फिर कै रुपये शर्त लगाओगी? लगा ले, 50-50 की लगा ले। ये जाए नहीं, मैं 50-50 रुपये की सीधी ठा के। नुए घेरी जाया कर, कोन देंदी। कोनी ये देंदी। रिमोट तक चल रहा है, मेरी गोज में रिमोट भी है। बाकी वैसे मैं के करूंगी चाबी का, मन्ने चलानी तो आंदी ले, ले। हाँ, और जाए भीतर ले। क्यों? क्या देखिए? मैं तो तेरे गेल चलूंगी। मैं कोनी लेके जाऊं, मैं बस में चली जाइए। बस में धक्के खाऊं भाई, देख तेरे होते हुए मन्ने बस में धक्के खुआओगा तू। क्यों? बस कै की आवे बेरा? 55 लाख की आवे बस। अरे या क्या है? या तो 35,000 की सारी आवे है। जा ना तू, कौन सी वा मेरी घर की बस है? फिर 50 रुपये लाइए, घर की हो जाएगी। चल ना तू, तेरे गेल कौन माथा मारा, मैं तो भाभी पे पीसे लेके आऊं, पड़ा रह। मैं लूंगा। मैं लेऊंगी। थोड़ी डट जा। मैं लेऊंगी। भाभी। भाभी ले। हिमांशु। हाँ। के बात है? के बात के भाभी? मैं देण लाग रही। फिर मैं ले लिए रे। फिर इसमें टीना के भी हैं। और के तो? या की करी रुपया भाभी? मैंने फीस भरनी है। क्या फीस भरनी है? कॉलेज की। टाल कर दी। क्यों? जरूरी है। तू टाल कर दे। तो बांध्या करे छोरी के। भाभी, जिद्दी की होती। मैं ये की करी पढ़ के? ऊं भी ना आगे जाके गोबर बारी करना है। अच्छा। और? बहुत बड़ा हो गया। बड़ा क्यों? स्याणी स्याणी बात लग गया करना। है देख, स्याणी करने लग गया ना। हाँ, हाँ, तो ले तो थोड़े रुपये ने। ना। गलत बात हो गई। तन्ने अकल तो कितना बड़ा हो रहा है। इस तो सारे दे दिए। तो इसने जरूरत है। फिर मन्ने जरूरत कोनी भाभी? फिर तन्ने भी मिलेंगे। ले बेटे। एक काम कर भाभी, तू दे दे दोनों ने। चल ठीक है। तन्ने कितने चाहिए थे? कि मैं दे, अभी दे दे। टीना को बतेरे। ओ मिशनरी के फार्म भरवाने हैं, मन्ने तो एडमिशन। छोरी, फालतू ना बोल्या करे। फालतू के बोलना इसमें। छोरी कानी कड़वा कड़वा ना लगा। भाभी, इस तरह बता दी के वा बात। के? उरे बनो। वो बता दी के और तो अनाथ आश्रम में ले आए थे। हाँ, तन्ने भी कूड़ा में तै ठा के लेके आए थे, घणा बोलण लाग रहा। फिर मैं तो ले आए थे, मैं के नाटू हूँ। हाँ। मैं तो बेरा है। हाँ, तन्ने कूड़ा में तै ठा के लेके आए थे। जिद्दी ना बांध्या करता इसका गेला। तन्ने तेरा बेरा है। छेड़ा है। के? अनाथ आश्रम में ले आए थे ना। घणा ना बोले तू। अच्छा, मैं नू कह रही थी हिमांशु, तू है ना बड़ा हो गया, किमे काम धंधा लाग जा। ऊं भी पेपर तो तेरे क्लियर होंदे नहीं। आई तीसरा दिन री आ जा, फिर तन्ने रुपये। हाँ, देखूंगा, उड़े कॉलेज के स्यामी हुआ, चप्पल जूते नहीं गांठा, मैं लागूंगा। क्यों? ढंग की नौकरी नहीं लाग सकता? ना, फिर इबे जरूरत के है, इबे इसकी पढ़ाई तो पूरी हो जाण दे। पढ़ाई भाभी, साए पढ़ेगा यो, थमने बेरा है। आई तीसरा तन्ने कमी है के क्या चीज की, नू बता। ना, ना, एक बात तो, या बात कही क्यों है? भाभी रुकी, तन्ने रुपये देने हैं, भाभी और भाई देने लाए रुपये। वो आप हाँ, जब तन्ने बात आवे है। हाँ, तन्ने जब बात आवे है, तन्ने नू नी बेरा के मैं बराबर का हो रहा, मेरा भाई के सहारा लगाऊं। टीना, बहुत बोला है, खबरदार आगे तै जा ये बात कही तो, ठीक है? और हम क्या हाथ बैठे हाँ, इसका भाई इससे खातर हांडता होगा। क्यों? मेरे खातर भी तो हांडा है, इस खातर हांडा है। हाँ, तेरे खातर हांडा है। कोई लंगड़ा लूला टोहेगा, तने ब्याह देंगे, बस बात खत्म, कलेश खत्म। तैं इतना क्यों बोला है? जा ना तू। भाभी, सही कहूँ। तेरे खातर लेके आवांगे कोई। ये नाखून देखिए, कितने बड़े बड़े करा के हैं। बता, इन गुर खोदनी है ना। बालक है, फिर इसने काम करना है। जब अगले घर जाके आप पे कटवा लेगी। और? अगला घर मत इन्वेशन वाला। भाई ने घुमा के, भाई, 2-3 महीने में गिर काटी। तो अपना काम कर ले, जा ना। ठीक से भाई, मैं जाऊँ। कड़े जाओ तू? कॉलेज में जाऊंगा। मैं भी चलूंगी। ए, भाभी, मैं भी जाऊं, वो मन्ने छोड़ जागा नहीं, बस में जाना पड़ेगा फिर मन्ने। मनदीप। कौन है? मनदीप, मैं था भाभी। अच्छा, थामे हो गए। मनदीप की नजर है। अबे तो बेरा कोनी, तड़के ही लिकड़ के गए थे। काम था उस तो दो एक। के काम था? और बाकी काम के वे करे हैं? क्या ये पड़ा होगा किते गलियां में। छोड़ी कोनी उसने। कित छोड़ा है देवर दारू? जब दारू छोड़ जा तो बातें ना बन जा। वे घर बार छोड़ सके हैं, इस दारू ने कोन छोड़ सकते। भाभी, बात तो तू ठीक कहो है, दारू पी के किसके घर बसे हैं? इस तरह तो घर बर्बाद हो भाभी। इतनी समझ थार में भी है देवर, उनकी समझ बेरा ने कित जा रही है। और घर बर्बाद होने में कसर भी के रह रही है, पीपे में चून तक भी कोनी। और आप गलियां में पिए हांडे पड़्या रहे हैं। बेरा है, कितने तो उलाहने आ जा सवेर तै लेके सांझ ताईं, बेरा ना किस किस के घर में बड़ जा है और गाली दप्पे भी देण लाग जावे है। कोई ना भाभी, जब मैं काम में आया था, उन्हें काम दवा देता। के काम है देवर, फिर मन्ने बता दो, मैं कर लूंगी काम। भाभी, तेरे बस का तो कोनी वो काम। तो देवर, मन्ने और किमे काम दुआ दो, किसे के घर में झाड़ू पोछा करना हो तो वो काम दुआ दो, न्यू है, म्हारा घर का काम तो चला लूं मैं। कोई ना भाभी, बूझूं मैं किसे यार दोस्त ने, जब किसे ने जरूरत होगी ना तो ठीक है। मन्ने तो माटी मंगवानी थी, ज्यादा तेरे तो गीता आओगे, डंपर भरे जाओगे। हाँ, या बात तो ठीक कहो देवर, इसा इसा काम तो कोनी बने मेरे पे। जाए दे, कोई ना, जब भाई आओ तो बता दियो, मैं आ जाऊंगा फिर, हैं? ठीक सै देवर। भेज दियो। अरे, या मैंने बात कही ना, थोड़ा गौर करियो इस पे। ना, गौर है भाभी, ध्यान है, ध्यान रखूं मैं, बता दूंगा। ठीक सै। ठीक है। मैं न्यू कहूं थी देवर कि मैं 200-300 रुपये दे जाओ, चून कोनी घर में। भाभी, इब तो ना ले रहा, मैं फिर पहुंचा जाऊंगा, हैं? ठीक सै। और मन्ने काम मिल जाएगा ना, तो मैं आपकी वापसी कर दूंगी। ना, ना, कोई जरूरत ना इसी, 100-200 की बात होगी भाभी। ना देवर, न्यू राखी भी कोनी जावे किसी के। पड़ोस में काम ना होंगे तो और किसी का काम आओगे? हाँ, तो या तो बात है, इब काम आ जाओगे आपने, वापसी में फिर नहीं दूंगी, तो फिर आप आगे काम कोनी आओगे ना। ना, कोई बात कोनी भाभी, इसी जब हो जब दे दियो, कोई दाव वाली बात ना। ठीक सै देवर, फिर न्यू करियो, चून का वो ल्या दियो मन्ने, कट्टा आवे छोटा। चून म्हारे घर ना, घर ते ल्या दूंगा मैं, फिर बाहर तै के घर का ही खा लियो। ठीक सै देवर, बहुत अच्छी बात है। फिर मैं काम करूंगी ना, फिर आपका वापसी कर जाऊंगी। ते चून चान तो हम लेवां कोनी, रुपये लेओ तो वो तो दे दियो बेशक ते, ये चून चान तो कोनी लिया जा उल्टा। देवर, इतनी मेहरबानी करो, मैं ना, कोई बात कोनी भाभी। ठीक है, जब भाई आओ ना, उन्हें बता दियो, मैं चलूं। ठीक सै देवर, पानी तो ले दो, पानी पी लियो। ना भाभी, बस पिया, तेरा पानी पिया कर माने। देख, उम्र में कितना छोटा है यो, और फिर भी कितनी समझदारी वाली बात करके गया है। और एक वो, के करूं, मेरा तो जीना हराम हो रहा है। ताऊ, ताऊ कौन है? अरे मोहित। राम राम ताऊ। राम राम भाई, राम राम, आजा। ठीक छो? हाँ, ठीक ठाक, तेरी सुना। ठीक है ताऊ। आज क्यूकर चक्कर मार दिया? बस न्यू थारे गाम में लिकड़ूं था, मैं चल ताऊ का ना बैठा हुआ। अच्छा, बे तो मैं न्यू कहूं, बादल क्यूकर हो रहे हैं? अरे, घर भूल गए बस जमाए। ना ताऊ, इब तो इसा टाइम लाग है कि मैं पढ़ाई लिखाई में फिर के मैं काम धंधा हो जा। हाँ भाई, कमाऊ हो गए नहीं। हमने तो कदे कमाया ही कोनी। एक बात बताऊं, तेरे बाबू का अर मेरा ऐसा खास याराना था, भलाए गुआंड में हो, मगर सांझ ने या सवेरे ना मिल लिया करते। अरे तो हमें 6-6 महीने मिलो। इब तो देख ले, बाबू के जाए पीछे वो सारे घर की जिम्मेवारी आई तो जाओ। भाई, या बात तो ठीक है, हमारा तो यार था, बड़े दिन याद आवे, दोनों भाई इकट्ठे ड्यूटी पे जाया करते। या बात तो है। और घरा ठीक ठाक सारे? हाँ, घरा सब ठीक है, थम बताओ, ठीक है ना सब? हाँ, ठीक सै भाई, हम भी बढ़िया, इस तरह टाइम पास। ताई ठीक है? हाँ, तेरी ताई भी ठीक सै भाई, सारे। और बुआ बाबा? तेरी बुआ और तेरा चाचा, वो बालक सै भाई, वो तो भी छोटे हैं, वो भी ठीक ठाक सै। कौन सी में के पढ़ा है? मानसू ने तो बीए कर ली। और टीना है, वो बीए करण लाग रही है। ठीक सै, तो ये पढ़ाई तो पूरी होगी, फार्म फुर्म भरा है कितने ही? मोहित, फार्म फुर्म वाली बात तो न्यू है, अगर जो नौकरी लाग गई ना, तो उसमें तनख्वाह तनख्वाह और किमे कोनी। मैं या चाहूँ, अगर दोनों बाहण भाई को बिजनेसमैन बने, ताकि अच्छा रुपया कमावे। नौकर लाग गए नहीं, नौकर राखे। हाँ, तो या बात तो तू ठीक कहो, अपने काम पर का कोई धंधा है कोनी, जिब नौकरी तो सी रही है कोनी। और नौकरी सै भी मान ले, तू मान ले भाई नौकरी मिल भी गई, अगर 50,000 रुपये तनख्वाह है, तो 51,000 की बाट ना देखे, 50 से मिलेंगे। या तो बात ठीक है, तो मन्ने भी कंपनी में चालू करूँ हूँ भाई, भरत होना रह रहा है, 1-2 दिन में हो जाएगा, फिर वो कंपनी चालू कर देंगे। बढ़िया है, कौन को बढ़िया ही कंपनी लगा लो, मैं न्यू कहूँ थारा सारा 10 आदमी और कमाए खाओगे। हाँ, या बात तो और नौकरी में तने एकला रोजगार मिलेगा, और तू भी अगला का सहारा है। तड़के कोई ना कोई मान ले झूठी साची रिपोर्ट दे दी किसी ने, कोई एफआईआर कटवा दी, तो नौकरी जाती रहेगी। ओए, ठाली का ठाली। मैं तो न्यू कहूँ कि नौकर है ना, चाहे कितना ही बड़ा हो जाओ, मालिक के जूते तो पशु असर होए भी कदे। या बात ठीक है ना? तो अपना तो काम अपना ही होगा। और आज एक हवा इसी फैल रही है, अब दो अक्षर सीखे ना, भरो फार्म, लागो नौकरी। मतलब घर क्या की हमारी इच्छा या है, अगर म्हारा जो बालक सै सारी उम्र नौकरी बन के रह जाए, मालिक ना बने। अपना काम तो अपने आप होता हो। अरे, एक तो अपने काम का मालिक खुद हो, ये तो दूसरे देश है, ये अमेरिका ने लगा ले तू, इतने सरकारी नौकरी करणा ना भाई, जितना अपना खुद का बिजनेस करे, जब वो आगे चाल रहे हैं, जब भी अपन तो आगे हैं। अपने वाली नौकरी 50-50 हजार की कोन्या। अपने एक बालक नौकरी मिल जाओ, सारा कुणबा खाली बैठ जे। म्हारा छोरा नौकरी लाग गया भाई, मौज होगी बस। न्यू कोनी देखते, नौकरी तो लाग गया है, नौकर ए तो सै, मालिक तो कोनी वो। ये बात तो ठीक। चलो, और वो मनु है कि भैंसड़ी भूसड़ी राखो हो कि छोड़ छाड़ दिया? ना, एक दो तो ले रहता हूँ। हाँ, बढ़िया है, घर का देणा है यार मेरे यार। घर का घी दूध है, अपना ठीक रही, बाहर तक किसका है ना। ना, ठीक सै। वो एक उसका रामफल का झोटी ब्याह तो रही है, जो जरूरत हो तो। कोई ना, मैं देख दूंगा, जब बढ़िया रेट लंदा होगा, देंदा होगा। रेट का तो तन्ने बेरा है, अब्बे भाभी मांग्या करो। उन्हें रेट का तो बेरा है कोनी ना। अक झोटी उनके रेट क्या हो है? हाँ, नहीं, वो झोटी सुथरी है भाई। ठीक सै। हाँ, मैं चाल पड़ूं तेरे गेल। ताई ना दिख रही, किन जा रही है? तेरी ताई सुत्ती होगी, दोपहरी का टाइम सै, अपना बनाए के रोटी तो खा। हाँ, सच्चे तेरे तो चाह पानी बनवा दे, मैं तो भूलेगा। ठंडा मंगा दे। मैं ठंडा तो मंगा दिया था, कोई ना कि अपना ही ठंडा पिया। चलो ठीक है। अरे सुना है के? देखूं मैं एक बार। ताई ने बुला ले, फिर वा न्यू कहोगी कि तो आया। हाँ, मिल के कोनी गया। मिल के कोनी गया। कहूँ मैं एक बार। अच्छा, सत्संग में जाना है। ये सत्संग में जाने का टाइम आ गया, ये और हमने पुरानी बारात में कौन ले जाएगा? ये तो काल कुछ हम जान के रहेगी। या बात तो ठीक है। हाँ, किमे काम था के? ना, किमे काम कोनी। लागे तो है, तेरी जबान पे न्यू लागे किमे काम आया तू, बतांदा कोनी। किमे पीसे धैले की जरूरत हो, कोई काम धंधे की, कोई और बता दे बेटा। काम कुम के रहता, वो एक ढब्बी तो लगाया था मैं। अच्छा। वो शराबी है, पिए पड़ा रहा है। उसकी बहू न्यू बोली, बोला, "देवर के तो काम हो, को दवा दे, झाड़ू पोछा हो, किसे करना हो, माँ भाभी को मिल गया तो मैं बता दूंगा, म्हारे तो माँ, म्हारे घर के कर लेवा।" भाई, बात तो तेरी ठीक सै। अरे, काम वाली की जरूरत तो मन्ने भी थी भाई, तेरी ताई के आसंग करूँ ना। अच्छा, फिर थारे बात करूँ फिर उनसे? कर लिए मेरे यार, न्यू है, उसने दो पीसे सहारा हो जाएगा, इसने काम का सहारा हो जाएगा। ये भी ना तेरी बुआ ने टीना ने लावा काम का, तो ठीक कोनी, क्योंकि छोरी की पढ़ाई खुंड जाएगी। पढ़ाई करे। अर मानसू का तने बेरा ए सै, वो किसा न्याल करेगा काम करके। ना हो तो भी वो आंडता हो, लफंडरबाजी में हो तो। लफंडरबाजी तो ले कोनी ना, फिर भी न्यू थोड़ा फर्क होगा छोरा का छोरी का, है ना? और फिर दूसरी बात भाई, इस बात का सबने बेरा है, अक ये सौतेले हैं। जै इन्हें मैं काम का ला दूंगा तो लोग न्यू कहते हैं, बड्डा भाई वाला फर्ज भूल गया। ये बात तो है ना? ठीक है। कोई ना, मैं बता दूं, बेचारी गरीब सी, उसका ही भला हो जाए। हाँ, कह दिए उसने, ठीक सै ना? तो भेज दूंगा उसने, भेज दी, हाँ, ठीक है। ठीक है, चल रहा था। अरे चल पड़या तू तो। और फिर तू ही मार दे चक्कर ताऊ, कदे टाइम लग गया जब आ जाइए। ना, मैं आऊंगा, क्यों नहीं, मैं आऊंगा। आ जाइए, देख के देख, ना, ना आऊंगा, तेरे माँ ने राम रमी दे दी, इन्हें बताओ राम रमी दे दा। ठीक है, कह दूंगा। ठीक सै भाई। ये छोरा है ठीक सै, कम तै कम आया हुआ मिल तो जा है। और वो दूसरा ने उसका के करे, वो धोरो लेके दे मेरा बेटा। हेलो, हाँ कनक, हाँ तने फीस भर दी? ए, मैंने ले तो लिए रुपये, फिर मैं तो काले भरूंगी आके। अच्छा, और कोई बात नहीं, मेरी भाभी पे ले आऊंगी मैं खाने का भी कुछ बनवा के। और बता। अच्छा, ठीक है। हाँ बेबे, कोई और प्रैक्टिकल होगी? एक मिनट रुकियो, कोई रुक के मारे, एक मिनट करूँ मैं तेरे धोरे फोन। हाँ। राम राम बेबे। राम राम। कौन है तू? और नू किसे के घर ना किस तरह बड़ गई तै? बेबे, मैं काम खातर आई हूँ रे, मेरे ते किसी ने बताई थी कि तो उन्हें नौकरानी की जरूरत है। अच्छा, अच्छा, किसने बताई थी? एक म्हारे पड़ोस में है मेरा देवर, उसकी कोई जानकारी होगी उरे, तो उनने बताई थी। जरूरत तो है, बाकी तो तू बाहर तो है ना खुड़का भी सके थी गेट, रुक के भी मार सके थी ना, सीधी बड़ी आई। मैंने गेट घणा ही खुड़काया, कोई कोनी बोल्या, जद मैं भीतर आ गई थी। और जब मैं भीतर नहीं होंदी तो तू तो म्हारा चोरी कर कर ले जांदी सब किमे। ना, किसी बात करे बेबे, गरीब जरूर हाँ, फिर नु किसी का चोरी करते कोनी हांडते। इसी लागा मन तो तू इसी गलत है। कदे आड़ा काम पे भी राख ला और तू म्हारा सब किमे साफ कर कर ले जावे। ना, किसी बात करवा है कित की तू? मैं उरे की हूँ, पड़ोस में गांव की। पड़ोस में गांव की, और तू इतनी दूर हो गई काम के चक्कर में, तन थारा गांव में काम में ना मिला? बहन जी, वो मैं आपके पड़ोस का गांव की हूँ, आप मने के जानोगे? बहन जी? तने मैं बहन जी लागू हूँ? आंटी सी तो खुद है तू, तने फर्क है ना बेरा क्या है का? कवारी छोरी हूँ मैं, ब्याही थी आई, आंटी तो तू है। मन्ने बहन जी। किसा रोला मचा रख्या है? किमे ना भाभी। फिर इतनी जोर जोर तै क्यों बोले थी? बेरा ना या कौन है, काम मांगण आई है मन्ने बहन जी कह ले, बोल मैं बहन जी लागू हूँ के, थामे बताओ। आराम से बात कर ले, कोई बात ना, काम मांगण आई है। पहला इसते राम रूमी करी, पानी पिया इसते? ना, मन्ने ना पियाया। कोई बात कोनी जी। रुक। हम तन्ने नुए पढ़ावां लिखावां हां, हैं? आया गेल्या नू बर्ताव करना सीख रहा है। तो भाभी, थमे देखो, या मन्ने बहन जी कहवै ले। बहन जी, कोई बात ना, कह दी होगी बहन जी, बहन जी कहने तै किमे वो तो कोनी, गाल तो कोनी काढ़ी, बहन जी ए तो कहा है। पर भाभी, मेरी इतनी उम्र ना, हमने नुए सिखाया करता है। कोई बात। दूसरे की बेइज्जती करना, बड़ा छोटा कोई लाज शर्म कोनी तेरे। बालक सै तो बोल दिया। रुको एक बार, के कहूँ मैं? गलती हो गई। हम नुए सिखावांगे तने, हमने गाल मिलेंगी, ठीक है? नु कहेंगे बिना माँ बाप के बालक हैं, बालक बिगड़ गए, हम पूरी जिम्मेवारी निभाण लाग रहे। के कमी छोड़ा हां? क्या मैं कमी छोड़ी, बता दे। भाभी, गलती हो गई। बोलण की अकल ले ले, और इसते गलती मान। भाभी, मैं गलती ना मानूं, और वो भी इसते। के बेरा कौन कड़ की चाल का रही हाड़ है। चल, कोई बात नहीं, नु कर, पानी लिया तू। मैं इस खातर पानी भी मैं लेके आऊं, महारानी आ रही है या तो। मैंने नु कही पानी ले। ठीक सै भाभी। रहने दो जी, कोई बात नहीं। ना, ऊपर बैठो। हाँ, बोलो। वो काम खातर आई थी। अच्छा। हाँ, मैं काम चाहिए थी। मैं कर लूँ सारा काम, कर लूँ, झाड़ू, पोछा, कपड़े लत्ते, सारा काम आवे मन्ने कर। कित के हो, पहले बताओ। मैं अपने पड़ोसी का गाम की हूँ। अच्छा। अरे यार, काम में, इस काम में कोई जान पहचान? ना, ज्यादा जान पहचान तो कोई। मैं तो किसी ने बताई थी कि भाई, वो चीज घर में काम की जरूरत है। मैं फिर आई थी, तो मैं आ गई। जरूर फोन है, फिर मैं शाम में बात करती हूँ और उनसे सारी पूछ लूंगी, फिर माँ बता दूंगी, ठीक है? कोई बात नहीं। और इस छोरी का बुरा ना माने, ठीक है, बालक। के करो हो? पानी देऊं पौधे में। चलो, ये तो मैं दे दूंगी, आप क्यों करो? के बात, थोड़ा बहुत काम नहीं करण दिया कर? सारा काम तू ही करेगी? सारा दिन काम ही करके आओ हो। वो तो बात ठीक सै, ऑफिस में तो काम करके आया, एक बात बताऊं? पौधे में पानी देना एक पुण्य का काम है, और थोड़ा बहुत पुण्य मन्ने भी कमा लेने दिया कर, सारा आप ए कमाओगी? मन्ने एक बात करनी थी आपसे। एक बात? छोड़ दिया काम, एक कोनी दो कर, 100 कर, बोल के बात है? वो आज दिन में एक लेडीज आई थी। अपने घरां? कौन आई थी? बेरा कोनी, पास आला गांव में तै आई थी। अच्छा। और वो कुछ काम मांगे थी। कुछ काम मांगे थी? हाँ भाई, घर का भी कुछ भी काम दे दो ना, मतलब भाई, बारी, पोचा, खाना तो मैं बनाना कोनी दूं उसने। क्यों? मैं खुद बनाऊंगी। हाँ, मन्ने बेरा है, जब तू खुद खाना बना के मन्ने नहीं खुआ लेगी, इतने तेरा पेटा कोनी भरे। अर एक बात बताऊं, जो तू खाना बनावे, मेरे ख्याल में कोई और बना भी कोनी सके। तो ठीक है, फिर काम आली आई थी तो काम पर राख ले, मन्ने तो कोई एतराज कोनी, मैं तो बल्कि लोगां के खुद कहंदा हांडूं हूँ, भाई थोड़ा बहुत काम का सहारा मिल जाए, इसी कोई लेडीज हो तो बता दो हमने, तो राख ले। ठीक है, आप कहो, मैं उसने बोल दूंगी। अच्छा, मैं कहूँ हूँ जिब राखेगी। एक बात बताऊँ, यो काम तो तेरा है, तन्ने देखना है। और इसा कोई आज तै होया है काम कि तन्ने कर लिया और मैं तन्ने छोह में आया हूँ, नाट्या हूँ कदे? नाटो तो कोनी, लेकिन आपकी सलाह भी तो जरूरी है। या बात तो तेरी ठीक सै, क्योंकि दोनों की सलाह के बगैर कोई काम हो ना, तो वो अच्छा कोनी होया करता। आज लग इसा होया है? मैंने जो भी काम करया है, आपकी सलाह बिना तो करया नहीं। मन्ने बेरा है, मेरी सलाह बगैर कोई भी काम कोनी करो। फिर एक बात बताऊं, कई काम इसे हो हैं जिसमें सलाह लेने की जरूरत कोनी आए। और दूसरी बात, तू जो भी करेगी ना, सही करेगी, गलत तो कदे करे कोनी, इस बात का मन्ने अच्छा भला बेरा है। ठीक है, इब कर लूं मेरा काम। यो के काम है इसमें? पौधे में पानी तो मैं दे दूंगी, आप भीतर चलो। भीतर चलूं, पिटेगी? पिटूंगी क्या ना, उल्टी उल्टी बात क्यों करया करो हर बार आप? के बेरा, पानी दे दो तुम। ना, चाय पानी पी लो किमे, आंदे ए पौधे में पानी देने लग गए। के बेरा मखा आज। अरे यार, टी शर्ट कंधा पर तार ली, मन्ने दे दो ल्या। टी शर्ट कोनी है, बुशर्ट है। बुशर्ट है तो ल्या, बुशर्ट दे दो। जो तन्ने दे दूं, पहरूं नहीं मैं। पैर नहीं, फिर भीतर चलो, पंखा तले, उड़े बैठो, मान ले चाय पानी कुछ लियो, पाछे करी जाइयो, पौधे में पानी पाछे दे लियो, मैं कोनी देंदी, आ जाओ। चलो। चलो। ठीक है, आ जा। टीना, के बात है? किमे ना भाई। किमे नहीं? के बात? रोटी कोनी खाई? खा ली रोटी तो मन्ने। फिर नू रूस क्यां तै रही है? वा अपना आ नहीं रही है के एक। अपना आ रही है? एक नौकरानी राख राखी जो थमने। हाँ, क्या हो गया उसका? उसका तो किम्मे ना हुआ था, वा मेरा जरूर करवाओगी किम्मे ना किम्मे। तेरे? के बोलण लाग रही है? उसकी वजह तो भाभी ने मैं धमका दी। तू धमका दी? तेरी भाभी ने? हाँ, कल की आई ओड़ी खातर, बता, वा तो नौकरानी है। सही बात है, नौकरानी खातर छोरी ने धमकावे। और भाई? इबे क्लास लगाऊं उसकी, ठीक है? सुना है के? सुना है? देख इबे। हाँ, बोलो थे। बोलूं था। या टीना के कहा? ठीक है। है? के कहा? या तन्ने धमकाई है? है? धमकाई तो कोनी, वा नौकरानी आई तो मैं थोड़ा, मैं कहा, टीना पानी ला दे इस खातर बस। चुप। तन्ने बेरा है ना, मेरी बाहण और भाई के खिलाफ मैं एक लफ्ज नहीं सुनूंगा, ठीक है? काट के दाब दूंगा। जा आगे मन्ने या शिकायत सुन ली तो। जा। तो भाई रुको, पानी की तो देखी जाए, पानी तो मैं दे दूं, पानी प्याना तो भाई अच्छी बात हो, पुण्य का काम हो है। पर भाभी ने मेरे तै न्यू कही, उस तै गलती मान, मैं उस तै गलती मानूंगी? जा तू, चल दे। टीना, मेरी बेबे, इब गुस्सा छोड़ दे, ठीक है? धमका दी ना, इब खुश? बड़ी स्याणी है, पढ़ाई में किसी से होशियार सै के। और के तो। मेरी बात सुन ले, नंबर टॉपर चाहिए मन्ने, पढ़ लिख के कामयाब हो जा। और भाई, आप मन्ने हिमांशु करके समझ रहे हो, जो आई पेपर में री लेके बैठ जाऊंगी मैं? ना, ना, हिमांशु भी होशियार है, ठीक है? बाहण भाई घोळा कोनी करा आपस में, ठीक है? अच्छा, ठीक है। बैठ जा। मैं कॉलेज खातर लेट हो रही थी, मेरा बस में दिमाग हो रहा था। तो कॉलेज में जा भी तो, ठीक है? ठीक है भाई, पीसे दे दो किम्मे। ये पीसे धरे, ये पीसे मेरे मांगने की बजाय तू खुद लेना चाहो तो मिल जाएंगे, ठीक है? ले लिया कर, जितने मेरे पीसे इतने, कोई किम्मे कोनी कहो, ठीक है? ठीक है भाई। सुना है के? मेरी बात सुन, तेरे ती धमकाना मेरी मजबूरी थी, तू भी समझे ना, बालक सै, या कोनी समझदी अक भाई घरां कोई आवे, उसते की ढाल बात करया करे। तू और मैं समझां, और जो तन्ने करया वो भी सही है, गलत कोनी करया। फिर बालक कानी देख के मन्ने जो करया ना, वो भी गलत कोनी करया। फिर क्या हो गया? मैं बुरा थोड़ा मान ली हूँ, मन्ने न्यू बेरा है, अपने हैं ये बालक। मैं तो डर गया था। ना। मैं कहा कदे मन्ने या धमका दी, अरे या तो नाराज हो जाएगी। इसी कोई बात कोनी, वे बालक है, मैं समझदार हूँ, समझू हूँ सारी बातां ने। के हो गया फिर उन्हें आगे धमका दी तो? मेरा कुछ बिगड़ गया? ना, ना, चलो कोई बात नहीं, ठीक है, कर ले काम, है? ठीक। के बात है? दिखती कोनी तन्ने मैं बाल बाहण लाग रही हूँ, सारी धूल मेरे बालां में बड़गी। दिमाग दुमुक है कोनी तेरे में? धूल तो इतने उठदी कोनी। हाँ, तन्ने दिखेगी सारी ये धूल, है ना? अरे बीवी नहीं मान रही। कोई बात ना, मैं बाद में काढ दूंगी, इतना और काम कर लो। हाँ, तो बाद में काढ सके थी तू, ठीक है? ठीक सै। हाँ, अब बता दियो, फ्री होए बाद में। कॉलेज जाना मन्ने, आपे देख लिए, अक मैं चली जाऊं जब्बे कर लिए काम, ठीक है? 2 घंटे तो आप शीशा ही आगे लगा दोगे। ज्यादा नहीं बोले है। ना। चाहे मैं 2 घंटे लगाऊं, चाहे मैं 5 घंटे लगाऊं, तन्ने के मतलब है? मतलब तो यो है मैडम जी, मैं और तो जल्दी काम करके घरां चल जाऊंगी, तो रोटी राटी भी बनानी है, मेरा घर का काम भी रह रहा है। तेरे घर में काम भी है, भिखारी किते की। और नू बता, काम तो छोड़, तेरा खुद का घर भी है के? घर तो है जी मेरा, भला है जी मैं गरीब हूँ। मन्ने तो कोनी लागदा। बाकी बस नू है, आपकी तरह इतनी बड़ी कोठी कोनी मेरे, दो कमरे हैं, फिर उनमें भी हम बहुत खुश रहां हां। तू कहना के चाह, हम खुश ना रहंदे? ना। फिर? नू तो कोनी कहना चाहती, फिर आप रोज मटर पनीर खा ल्यो, म्हाम मिर्च रोटी खा ल्यां, सुथरा गुजारा हो जाए। अच्छा, नू तो ईब तन्ने है ना, म्हारा खाण ते भी दिक्कत है, तन्ने खाण ने ना मिलता होगा थारे घर में मटर पनीर, जब बात आवे तन्ने। हमने तो चाहिए भी कोनी जी मटर पनीर, टेम की दो रोटी मिल जाए ना, वाए बहुत है हमारे खातर तो। काम में ध्यान दे लिया कर, ठीक है, फालतू बातां में ना लाग्या कर। इब भी मेरे गेल बात मारण लागी, तन्ने तो टाइम चाहिए, अगली बोले मेरे तै अर मैं बोलूं, इसते लेट हो रही मैं कॉलेज खातर। और के बनाया खाने में आज? आलू गोभी की सब्जी है। तन्ने बेरा ना मन्ने पसंद कोनी गोभी। खाना तो मैं बनाया ही कोनी करूँ बहन जी, वो तो मैडम जी ही बनाया करे। तन्ने मेरे तै फेर बहन जी कह दी, फेर वे बात आगी, तेरे समझ में ना आंदी के? वो गलती हो गई मैडम जी, माफ कर दो। आदत कोनी मन्ने मैडम जी कहण की, तो कोई बात कोनी, राम राम तक। अच्छा, गलती होगी, गलती होगी। तेरी ये गलतियां का कोनी बेरा, कितनी गलती कर आई है उस दिन की ये। आप जल्दी कर लो, फिर मेरा काम भी बन जाएगा। तन्ने मतलब के है, आप जल्दी कर लो, तू तेरा काम कर ने। ठीक है, तो मैं इतने बर्तन साफ करके आऊँ। या झाड़ू कौन करेगा? या ये कर ले, जाऊं, मैं तो वैसे भी लेट कर दी तन्ने। लगी राड़, ठा दिए यो भी। हे भगवान, किसे ने तो इतना अमीर बना देवे, किसे ने इतना गरीब बना दे, जो दर दर की ठोकर खाने पर मजबूर हो जाए। हाँ भाई। हाँ बाबूजी। तेरा जी तो लाग रहा उरे? हाँ बाबूजी। किसी चीज की दिक्कत तो नहीं है? ना बाबूजी, किसी चीज की दिक्कत कोनी। आपने बताओ, कोई दिक्कत परेशानी हो मेरे तै, ना काम बेटा, में कोई कमी आंदी हो तो? ना बेटा, इसी तो कोई बात कोनी। हमने तो ठीक दिखे, सारा तो घर का काम करे तू आगे आगे। और मैं तो यही कहूंगा भाई, घर में रहना है तो सुथरी ढाल रह जा अपने, और दो रोटियां की जरूरत हो तो ले जाया कर, क्यों दुखी होया कर उड़े? मन्ने बेरा पट्या था, मोहित ने बताई थी, अक जो तेरा घर आला वो शराब जरूर पीवे है। भाई देख, वो शराबी है, वो तो म्हारे बस का सै कोनी, हम तो तेरी मदद कर सकां। या बात तो ठीक कहो बाबूजी। और बेटा, मैं एक बात और कहूँ था, आजकल तो ये नशे नशे छुड़वाने वाली दुकान जगह जगह खुल रही है, क्यों नहीं उड़े भेजते उसने? बाबूजी, कित्ते कोनी जांदे, भाज आवे ओड़ तै। एक बार छोड़ने की कोशिश करी थी। और फिर आके मेरे और मार पिटाई करी, बोला, "तू मन्ने मारण खातर छोड़ आई ओड़े, फलाण धिकड़।" बेरा ना मेरे ते के के कहण लगे, के के सुणाण लगे। घर ते भी काढ दे मन्ने खुद ने ही। मेरा खुद का आसरा कोनी बाबूजी। ज्यां तै मैंने सोची कोई काम धंधा करके कमा खा ल्यूं मेरा। भाई, बात तो तेरी ठीक सै, अक किमे कमा के खा ले। फिर न्यू है, चलो ठीक है, वो तेरी अपनी जिंदगी है, तन्ने काटनी कुकर काटनी है। मैं तो यही कहूंगा भाई, तेरे परिवार में कोई तेरे मायके में ऐसा हो जो आके समझा दे उसने, तो ठीक रहेगा। इब जो अगर मैं समझाण जाऊं तो अच्छा को लागे ना। क्यों? ना बाबूजी, ना तो वे किसे की माने, और ना आज के टाइम पर गरीब का कोई है, तो फिर कोई फायदा ही कोनी बाबूजी। ना बेटा, ऐसी बात नहीं है, गरीब का कोई कोनी। तन्ने एक बात का बेरा है, जो भी अमीर है ना, वो पहले गरीब थे, क्योंकि गरीबी तै अमीर बन सके आदमी, अमीर तै गरीब बना है ना, वो जीवे कोनी। तो फिर बाबूजी, इतना घमंड क्यों होवे उनमें? घमंड कोनी होंदा बेटा, उनके धोरे टाइम कोनी होंदा। और हम न्यू सोच ले हां अक इनमें घमंड है। एक बात बता, तू सोच के देख, तेरे नीचे 20 आदमी काम करते हो, तो उन 20 आदमियां ने तू एकदम टाइम दे देगी? कोनी दे सके ना। ना बाबूजी। तो फिर इसे ढाल हो है, वो 20 आदमी न्यू सोचे कि बाबूजी म्हारे गेल ढंग से बात कोनी करे। घर में दो बालक हो ना, तो माँ बाप उन्हें भी कोनी समझा सके, और कंपनी तो बहुत मुश्किल है चलानी। ठीक है। ये बात भी ठीक कहो बाबूजी। फिर बोलण का तो तौर तरीका होना चाहिए, कम तै कम गरीब आदमी ने आराम तै बोल के समझा तो सके है। और एक तू तड़ाका तै बोले तो फिर या गलत बात है ना। बेटा, तेरी बात ने मैं समझूं, फिर पांचों आंगली एक सार कोनी होंदी। आज के टाइम में देखा ना बाबूजी, तो पांचों आंगली बराबर ही होण हो रही है, ना तो कोई किसे तै बोल के राजी, ना कोई किसे का है इस दुनिया में आज के टाइम। बेटा देख, मेरी बात सुन, घणा समझदार तो सूं कोनी मैं, फिर एक बात जरूर कहूंगा, वो आदमी सबसे कमजोर हो है जो अपनी किस्मत ने बार बार कोसेगा। किस्मत ने कोसो ना, किस्मत बनाओ। ठीक बेटा? तो बाबूजी, और कर भी के सकां हां? काम करो बेटा, हाथ दिए ना भगवान ने अपने ती। कौन सा काम करां बाबूजी? कोई भी काम कर लो बेटा, दिहाड़ी मजदूरी करके खाना कोई पाप नहीं है। पाप है गरीब रहना, गरीब होना पाप नहीं है। ठीक है, दो पैसा काम करे बेटा तू, और अपना करके खा है, बता के बुराई इसमें? ठीक है बाबूजी, आप कहो। अरे एक बात और बताऊं बेटा, बार बार किसी के धोरे जाके रोओगी ना, तेरी गरीबी का मजाक उड़ावेंगे। कोई तेरे सर पै हाथ कोनी धरे, अगर तू गरीब है तो शाबाश, तेरी मूर्ति बनवा देंगे, तेरा मजाक बनावेंगे। मजाक ना बनो, कर ले बेटा काम, और किसी चीज की जरूरत हो तो बहन जी ने कह दिए, वा तेरी मदद कर देगी, ठीक है? ठीक है बाबूजी। एक इस घर में बाबूजी हैं जो मन्ने समझे है अच्छी तरियां। भाभी, भाभी। हाँ, बोल। के आ गया? आज तू भी घर आया आज? हाँ, प्रैक्टिकल में जल्दी आ गई मैं। अभी मनु को था। हाँ, बोल। टाटा कंपनी में और मैं भूल जाऊँ। बहुत बढ़िया बात है यार। झूठा, पेपरां में तो तेरा री आवे, ज्वाइनिंग लेटर आवे। देख लिया। सच कह रहा है यो तो। सच कह रहा है। ठीक समझ आओ वो। ठीक है, ले तो सिर पता लो। पूछ ले भाभी से। इतनी जल्दी कड़े गए हो? यो आपके दोस्तां धोरै गया होगा। बता। हाँ, वो तो बताए बिना कि ठीक है, तो तेरे भाई ने फोन करके बता। अच्छा, ठीक है। हाँ, ठीक है, बता। भाई, एक बात बतानी थी। भाभी। बाबूजी, खुशखबरी है। हाँ। आप इतने उदास क्यों हो रहे हो? क्या बात होगी? क्या हो गया? खुशखबरी है, मन्ने बेरा है, फिर उसके साथ साथ दुख भी आया है। जो मेरा बिजनेस था, वो फेल हो गया, बर्बाद हो गया मैं। न्यू कुकर? एक बात बताऊं, जब माणस का बुरा वक्त आवे ना, तो कह के कोनी आंदा। अर मन्ने इस बात का दुख भी कोनी कि मेरे में बुरा वक्त आया है। क्यों? अक साथ साथ में मेरे भाई ने रोजगार भी मिले है। तो ना खुशी की बात है भाई, लाडू बांटो, अच्छी बात है। ना भाई, किसी बात कर रहे हो तुम? लाडू बंटवा दो, मेरे तो इतनी खुशी हो रही थी, अक ले यो लाग गया काम सही। अरे भी या बात सुन के मेरे तो बहुत टेंशन हो गई। टीना, दुखी होने की जरूरत कोनी। क्यों? भाई। तेरा भाई रोजगार शुरू हो गया। भाई, इसी बात करे, तू मेरा भाई कोनी? अरे बाबूजी, इतना माड़ा मन क्यों करण लाग रहे हो? सब कुछ ठीक हो जाएगा। देख, एक रास्ता भगवान ने बंद करया है, तो न्यू देखो, दूसरा खोल भी तो दिया रास्ता। हिमांशु, हिमांशु। हाँ भाभी। मन्ने कुछ रुपये चाहिए थे। क्यां खातर? वो तेरी नौकरी खातर मैंने किमे मन्नत मांगी थी। हाँ, फिर? तो फिर वो नौकरी लाग गई, ला दे दे। के बात होगी भाभी? भाभी, देख, फालतू का मात्र ना मैं दो टेम और ना मैं दो रुपये। और एक बताऊं, नौकरी मैं खुद के दम पर लाग गया, ना किसी भगवान के थ्रू, ठीक सै ना? थारी मन्नत का भरोसा भूखा कोन था मैं कि ताम मन्नत मांगोगे फिर मैं नौकरी लागूंगा। हिमांशु, किसी बात करण लाग रहा तू? छोरी, फालतू ना बोल, बीच में ना आ तू, बता दी तेरे तै। तू नू तो देख ले, बड़ी है तेरे ते, भाभी है अपनी। छोरी, चुप हो जे। भाभी, ठीक सै, भाई पे ले तेरे रुपये लेने हैं तो, हमें तो ना मांगा कहते। तू इब नौकरी के लागे तू सारी। चुप्पे कोनी हुंदी। हिमांशु। हाँ। ये कौन सा तरीका था अपनी भाभी माँ के बोलण का? तू घर में है के नौकरानी है? कहीं सिर पर ना चढ़े। मैं नौकरानी जरूर हिमांशु, फिर जितने दिन तक मैं उरा काम करूँ ना और थामने देखूँ हूँ, तो यो बहुत बुरा करा है तू अपने भाई भाभी गेला। तो इब ताम मन्ने सिखाओगे? मैं सिखाऊंगी। रिस्पेक्ट दूं, उसका मतलब न्यू नहीं है कि सिर पे बैठोगे। मैं सिर पे बैठण वाली घर में नौकरानी है, नौकरानी बनकर रहे, फालतू ना बोल। या बात तो मन्ने भी बेरा है, फिर तन्ने बेरा है इस बात का। छोटे छोटे थे ना थाम दोनों, जद पालन लागे थे तेरे भाई भाभी थामने। मन्ने बेरा है, तू तो काल आई है, मन्ने सारा बेरा कोनी? हिमांशु, तन्ने एक बात का बेरा है कि थामे उनने बालक समझ राखे हो, और थारा कारण तो उनने खुद की औलाद भी पैदा कोन करी, और तू आज नू सुनाण लाग रहा है उनने। शर्म कर ले हिमांशु थोड़ी बहुत। खुद की औलाद में और दूसरी औलाद में घणा फर्क हो है, और मन्ने घणा ज्ञान ना देवे, ठीक सै ना? ना, ना हिमांशु, मैं तन्ने ज्ञान कोन देती, मैं सिर्फ जो बात है ना, वो बात समझाण की कोशिश करूँ हूँ। तेरे फिर ना समझावे, मैं हाथ जोड़ू, मन्ने कोई किमे ना कहो, ठीक है ना? और अपना काम कर ले, जो काम करण आई है, ठीक सै ना? घणा ज्ञान ना देवे। हिमांशु, तेरी बुद्धि भ्रष्ट हो रही है। तू इन तेरे भाई भाभी का प्यार कोन देखण लाग रहा, तू तेरे नौकरी का घमंड में आंधा हो गया। अर या बात तेरे एक दिन जरूर समझ में आओगी। भाभी। बाबूजी, यो भगवान अच्छे आदमी ने क्यों उठाया करे? मैडम जी तो कितनी अच्छी थी, आपके परिवार के साथ साथ मेरा भी बहुत ध्यान रखा करती। भाई, इसी के टेंशन थी भाभी के? थारे तै तो सारी बात बताया करती, फिर भी। टीना, एक बात बताऊं बेटा, इसने कद्दे मेरे तै न्यू कोनी कही, अक मन्ने फलानी चीज चाहिए, मन्ने या चीज चाहिए, कोई डिमांड नहीं करी। सिर्फ सारी उम्र या ए कही है, कदे भी मानसू ने अर टीना ने किसी चीज की कमी महसूस ना हो। ये म्हारे बालक हैं। अर बेटा, एक बात बताऊं, जिस दिन मानसू इसने न्यू कह गया था ना, अक भाभी मेरे धोरै फालतू खर्चा का तो कोई पीसे नहीं है, इसकै उसे दिन मर्ज बैठ गई थी। इसने मेरे तै कह्या कोनी कदे भी, मगर मैं समझूं हूँ। भाई, कित जाओ? टीना, मेरी बेबे, देख, सब किमे तन्ने तेरी आंख्यां देख्या है कि इस घर में किमे कोनी। मैं तो हरिद्वार चला जाऊंगा, अर तू मानसू के गेल चली जा। भाई, मैं ना जाऊं किते भी, अर ना तन्ने हरिद्वार जाणा। तू हरिद्वार चला जागा, पाछे तो मेरा के होगा, मेरी सोची है? टीना, तू पागल ना बने मेरी लाडो। तन्ने बेरा कोनी, जिस दरख्त के पत्ते सूख जाया करें ना, उस दरख्त की ना तो कोई छाया होया करे और ना ही उसके नीचे कोई बैठा करे। और तेरे तै मैं यही कहूँ कि मैं वो रूख हूँ जिसके पत्ते झड़ चुके हैं, मैं छाया नहीं कर सकूंगा। भाई, तू चला जाएगा तो मेरा कौन है इस घर में? तेरा भाई है ना, तू तेरे भाई धोरै जा। ना। मैं तो सौतेला हूँ तेरा। मैं ना समझती ये बात। हिमांशु समझे तो बेशक समझे भाई। समझण की कोशिश कर बेबे। जब समुंदर में जहाज डूब्या करे ना, तो सबतै पहले उसमें तै चूहे लिकड़ के भाज्या करे, और मैं वो जहाज हूँ जो भाई, डूबण लग रहा हूँ। तन्ने कदे म्हारे तै महसूस ही कोनी होण दिया। माँ बाप की कमी भी पूरी करी है थमने अर भाभी ने। मैं न्यू कुकर थारने किमे कह दूं? टीना, जब भाभी प्यार तै तेरे सिर पै हाथ रख्या करदी, तेरा ख्याल रख्या करदी, वा कोनी रही ना। तो भाई, उसके साथ साथ सब किमे बदल गया। जब वा मन्ने छोड़ के चली गई, मेरा भाई मन्ने छोड़ के चला गया, तो तू भी चली जा। मैं ना जाऊं भाई, मैं तो तेरे गेल रहूंगी। और रही बात हिमांशु की, देखी जागी, वो आओगा तो ठीक है।